को सामान तरवा दे कार में तै। मका उठ के भी आवेगी, खटोले पे पड़ी रहेगी। आ रही हूँ बेटी, आ रही हूँ। अब बबली, बुढ़िया आप तार लेगी सामान। चलो भाई, चलो रे। चलो भाई, चलो, भीतर चलो रे। बुढ़िया अपने आप तार लेगी सामान, चलो। और तू एक काम करवा रे, पाँच चार कप चाय बना लो। अरे लइए बना के पाँच चार कप चाय। अच्छा बनाऊं। ए निर्मला, ए चाय काहे की बनाऊं? रसोई में तो चाय नी, दूध नी, चीनी नी, जौन से डिब्बे के हाथ लगाऊं वही खाली पावे। हाँ बेबे, यू तो वाकई ऐसा हो रहा, अब कैसे होगी? ए बुढ़िया, हम एक हफ्ते में आए हैं, 5 किलो घी छोड़ के गए थे, कहाँ गया वो? ए बेटी दिखे, मैं तो न्यार फूस में लगी रहूं थी, बिल्ली विल्ली खा गई होगी, कुत्ता उत्ता। बुढ़िया रहण दे झूठ बकाणे को, न्यू ना बताती ना, अक मैंने बेटी के घाल दिया सारा घी। ए बेटी, ए दिखे मैंने तो उसे कुछ भी ना दिया बेचारी को। दिया कैसे ना तन्ने, सारी रसोई खाली कर दी। ए कहाँ खाली कर दी? दिखे मेरे पे तो उसके लिए एक सूट को भी पैसे ना थे, मैंने तो फटे हुए लत्ते दिए उसे। अरे फटे हुए लत्ते कैसे दिए होंगे? दोनों की तनख्वाह तो तेरे हाथ में रहवे थी, सारा कोर्चा करके रखे थी, सारा ही कोर्चा अपनी धी के जहन में धर दिया। ए मैंने तो बेचारी को कुछ भी ना दिया, तुम क्यों रोल दे रही हो? और के देती, जब सारा रसोई का सामान भी दे दिया। हे भगवान, न्याय करिए इस बात का। बेटी दिखे, या तो तम नेम धर्म ठा लो या मेरे पे उठवा लो। मेरी बेटी को तो मैंने एक सुई तक की भी ना दी। रहण दे बुढ़िया, रहण दे, नेम धर्मों पै आण लगी। घणी बोलेगी तो खटोले पे तै मुंदी मार दूंगी, बहुत घणी बोलण लगी अब तू। ए बेटी दिखे, न्यू मत ना बोलो, वैसे भी तुम तीर्थ यात्रा करके आई हो, मेरे पां दबाणे ते तो गई, मुझे बुरा भला तो मत कहो, दिखे न्यू मत कहो, रहण दो। देख लो अब थारी माँ के लक्षण, कैसे बोलण लग रही है। के बात है, के होया? होता के, सारा सामान तो अपनी बेटी के धर में तार दिया, अब खरा पणा दिखा रही है। अरी माँ, अरी न्यू ए बात। ए लीली छतरी वाले, अब तू ही सुनिए, इन्होंने तो मेरा बुरा फजीता भांडा। अरे लीलू, अरे के बात होगी भाई, या माँ टसवे क्यों बारी? अरे आके देख ले यार, रसोई में सारा दिवाला लिकड़ा पड़ा है। या ना छोड़ा बुढ़िया ने कुछ भी। भाई बात सुन ले, ए मैं तो आज तै इसे अपनी साझी राखूं नहीं भाई कतई भी। तू नहीं रखे? हाँ। अरे भाई तू नहीं रखे तो मैं ही कैसे रख लूंगा, मैं भी ना रखूं। अरे सारी रात घर में खांस हो जाए, ना सोती ना सोण देती, थूक थूक के और सारे में गंदगी फैला दी। भाई देख, मैं नहीं रखूं अपने धोरे, तू रख। अरे मैं ही कैसे रख लूं, मैं भी ना रखता भाई। अरे माँ, तू एक काम कर। माँ। हाँ बेटा। तू एक काम कर, तू अपना एक चूल्हा न्यारा धर ले और दिखे म्हारा पंडा छोड़, हम तो तेरे हाथ जोड़ां, हमें माफी दे दे। हैं? इसे खटोला पर गेरिया, घेर में ठाएगा। हाँ, वहाँ गेर दे इसे बाहर छप्पर में। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कित जाऊं मैं, जौन से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कहाँ जाऊं मैं, जौन से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। अपने मुंह ते काढ़ निवाला इनके मुंह में दिया करती, मेरे कालजे की ये कोर थे, इन पे मरी जिया करती। अपने मुंह ते काढ़ निवाला इनके मुंह में दिया करती, मेरे कालजे की ये कोर थे, इन पे मरी जिया करती। अब ये बात ना मेरी बूझते, बारे कड़ी लखाऊं मैं, जौन से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कित जाऊं मैं, जौन से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। बुढ़िया का भीतरला रोवे, बेटे चाला करगे। सोचूं थी मेरी सेवा करेंगे, देखो आज धोरा धरगे। बुढ़िया का भीतरला रोवे, बेटे चाला करगे। सोचूं थी मेरी सेवा करेंगे, देखो आज धोरा धरगे। न्यू हो जागी सोची कोन्या, पाछे पछताऊं मैं। जौण से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं मैं। दोनों बेटे न्यारे होगे, बुढ़िया के कित जाऊं मैं। जौण से के जाऊं धक्के मारे, किसके रोटी खाऊं। हे भगवान, हे भगवान, तन्ने मैं यही दिन दिखाणे को जिंदी राखी थी के आज? लो, जब तन्ने वो ठाया था, उसकी गैल मुझे भी ठा लेता। देख, दोनों बेटे मेरे कैसे पराए हो गए, जिन्हें मैंने अपणे जान ते प्यारा राखा, वे ही आज मेरे ते न्यारे हो गए। मुझे बीमार को भी ना पूछते। हे राम, मेरी सुन ले, मुझे ठा ले। आज मैं पड़ी पड़ी कैसे तड़पूं हूँ, मरना चाहूँ, मर भी ना सकती, मेरे प्राण ना लिकड़ते। मैंने अपने बेटों को अपने मुंह का निवाला खवाया, फटा पुराना मैंने आप पहरा और उन्हें बढ़िया पहराया। आज देख, आज देख मेरी गैल के हो रहा है। मुझे एक चादर भी ना दी और यो टूटी सी खटोली लाके घेर दी मैं घेर में। अरे राम, मुझे ठा ले। मैं तो न्यू कहूँ, जैसा दुख तन्ने मुझे दिखाया, ऐसा किसी और को मत दिखाइए। हे राम, हे राम, मैं बांझ क्यों ना राख दी तन्ने। अरे राम, मुझे ठा ले, मेरी सुन ले। पर परमात्मा, मैं तो न्यू कहूँ, मेरे बेटे पोते दिखे सुखी रहवें और मेरी बहू दूधो नहावे और पूतो पले। कदी वो दिन था कि मेरे बेटे मेरी इतनी सेवा करे थे, और भगवान, आज मैं कटोरे में भीख मांग रही हूँ। अरे राम, मेरी सुन ले भगवान, मुझे ठा ले। हाय राम। भाई लीलू। हाँ भाई। भाई, आज तो यो घर माँ के बिना खाणे को आया है भाई। बात सही कह दी कि माँ के बिना मेरा भी कलेजा फटा फटा सा रहा। भाई, हमने यो कर्म कर तो दिया, पर पता ना माँ किस हाल में होगी, पता ना बेचारी कहाँ दर दर की ठोकर खाती फिरती होगी। भाई, एक बात है रे। हाँ। देखे, म्हारे से नालायक औलाद होनी इस दुनिया में मुश्किल है। बिल्कुल ठीक है भाई। अरे, जो गलती थी भाई, म्हारी तो थी। और किसकी थी? ना, म्हारी माँ में के कमी थी, न्यू बता। म्हारी माँ में भाई कुछ कमी नहीं थी। अरे, माँ में कमी के होती, कमी तो म्हारे में थी। म्हारे जैसे नालायक बेटे किसके होंगे और? सही कह भाई, इस बात को तू सही कह रहा।